जय षष्ठी माय, जय बसमता माय। आज बात करबै जितिया पर्व के बारे, काहे कि हमें पहले कहला है झारखंडक माटी राढ़ माटी के जितना पर्व है उगला कोनो न कोनो एगो संदेश है और विशेष महत्व है। तो आज चर्चा कर है जितिया पर्व के बारे में। जोहार झारखंड, जय झारखंड। जैसन कि आज तोहनी जाने हैं जितिया पर्व लगे करम पर्व के बारे जितना हमनी के ज्ञान मिलल हलै बात के राखल हलिए और लोग अच्छा स्वीकार कर ले कि ना बहुत अच्छा बात रखली, ऐसने एकर नियम लागे। तो करम पर्व यानी की लागलो माय बनक पहले के ट्रेनिंग। अब बात करबे जितिया के। जितिया की लगो कि तो माय बनी गेला है। तो देख जितिया इस शब्द टाखी बखान करल जाए। ऐसे हम पहले कह देबो कि बहुत सारा पर्व के करे खातिर रह सकल आरो ओकर अर्थ होते, लेकिन फिलहाल हम जितिया के बात कर रही हो। और जहाँ तक जे लोग गेलै जानकारी दिलाओ बहुत एक्सपर्ट हतुन। जितिया, जितिया के अर्थ की लगो जीती आ, जीती माने जीतना। जैसे हमने कोनो मैच जीत जाए, कोनो जिनिस जीती ले हैं तो हटे के संबंध लगो जितिया के कि जीती आ माने आओ, जीती के आओ। तो इटा ककर खातिर कहल गेला भाई कि जीती आ, यानी ककरा कहे कि नहीं जीत, जीते ले कहा यहाँ ओ बहन टिके ओ बेटी टिके जकर बियाह भेलै आ तो जीतते कखन ना जखन ओ my बनते। काहे ना तोर अगर हमनी थोड़ा सा पीछू जाबे और यदि मानी के चल ओ बेटी छुआटी माने गिदर नहीं भेला हो तो ओकर ससुर घर की भेतो ओकरा दुत्कार मिलतो। यदि वो बाप घरो आवो तो बाप घरो ओकरा सम्मान नहीं मिलतो, यानी ओकरा चारों दिया ओकर तिरस्कार भेतो कि तोरा ओकर जब तक ओकर गिदर नहीं भेतो। तो से खातिर जखन वो मानी के चल ओकर यदि गिदर नहीं भेला हो बेटी टिगर जकर बियाह भेला हो और जखन वो वहां से दुत्कार खाई के माने गायर सुनी के लड़ाई झगड़ा करी के बापे के घर आलो तखनो बापे के घर आऊँ एकर की हेतो कि लोग के तिरस्कार के दृष्टि से देखतो और फाइनली की कहतो कि देख नूनी तो तो हारी गेला है, काहे कि तोर एगो वंशो नहीं भेलो, तो एगो गिदर के जन्म नहीं देला है, यानी तो हारी गेला है। लेकिन ठीक यदि बेटी टिकर नूतन गिदर भेतो तखन बापे घर के लोग की कहतो कि तो नूनी जीती के आयल है, अब तो जीती गेला है। तो सही लगो जीतिया। और यहाँ गिदर तक संबंध कह सकल है बेटा से, काहे बेटा से खातिर कह सकल है कि बेटा यानी वंशो। तो ससुर घर मान दान तबे तो रहो जखन तो वंशोटा बढ़ावे, और नहीं तखन पहले के जमाना में की भेलो कि यदि तो गिदर नहीं भेलो खासकर बेटा नहीं भेलो तो पुरुष टाइम नौतन बियाह करी ले हलो। तो नौतन बियाह यदि करी ले हलो यानी बेटी टिक की भेलो ना ओकर जमीन जाएगा ओकर उत्तराधिकारी के मिलतो, ना ओकर घर दुआर, ना संपत्ति, ना धन, कुछ नहीं, यानी सारा चीज ककरा मिलतो यदि ओकर पति घोरी के बियाह करलो और ओकर यदि गिदर भेलो तो ओकरा सारा चीज मिली जतो। तो तखन की भेलो बेटी टिकर हार भई गेलो। तो से हार टा के तोड़े का हो तो तोरा एगो बच्चा जन्म दिए हतो और बच्चा में भी बेटा ताकि तो जीती जाबे, सही टा कहल गेला है जीती आ। और इटा में देखिए बापे के घरे लोग के सारा खर्चा के वहन करतो। एकर से पहले जे करम पर्व भेवा हलो तो करम पर्व में खर्चा के देहलो ससुर घर के लोग के देहलो, चाहे करम डाली रो टुपा रो जे भी सामान रहो करम पर्व के उटा ससुर घर के लोग के उ सामान ला देहलो। लेकिन जितिया पर्व में जे सामान ला जाहो चाहे जे भी लागो ओगला बाप घर के लोग के दो, काहे ना बाप my खुश भई गेलो कि बेटी ओकर जीती गेला हो, बेटी अबरी जीत लेला हो, काहे कि ओकर वंशो बढ़ते, उ वंशो यानी जन्म दे देला हो, अपन बेटा कर हो जाके जन्मो देला हो। तो सही लगो जीती आ कि तोय जीती गया जनांगनाटी गेल है तोय वहां वंशो बढ़ाओ माने अपन गिदर तक के जन्मो दही, सही लगो जीती आ। अब देख अब तो मानी के चल गिदर के तो जन्म भई गेला हो, अब की हेतो अब गिदर के जन्म भई गेला तो ओकरा की चाहिए गिदर जन्मल गिदर तक के ओकरा अभी कपड़ा लत्ता नहीं चाहे, ओकरा खाना पीना नहीं चाहे, ओकरा पिंधना उड़ना नहीं चाहे, ओकरा खिलौना नहीं चाहे, ओकरा भी चाहे मायक दूध चाहे। तो सही खातिर देखिए ई पर्व में जितना भी सामान माने जितना भी पौधा फल पत्ता के प्रयोग गेलाओ उगला कर मतलबे लगो दूध से संबंध आओ। जैसे बौर डायरेक्टर में दियल जाओ तो बौर गाछ के तो जहां पर पाथरी के टोंग में तही दूध बहरातो, और डायरेक्ट अगर यदि नोचमी तो वहां दूध बहरातो। तो दूध के संबंध मायक दूध से कि भाई गिदर तो तबे तोर विकास भेतो, गिदर तो तोर तबे बलवान भेतो जब मायक गाते और स्तन में ठीक से दूध धरतो। हटे नहीं बेलनदारी घास के प्रयोग भेवो तो बेलनदारी घास एक प्रकार के साग लगो और इटा कर की मान्यता हो कि मायक दूध के कमी कभी नहीं भेटतो। ई साग ठीक प्रयोग यदि मायक करतो तो ओकर में कभी दूध के कमी नहीं भेटतो। तो बच्चा के तो अभी my बनी गेला लेकिन गिदरटा के खिलौना नहीं चाहिए, गिदरटा के मायक दूध चाहिए। तो बेलनदारी घास लगो कि माय यदि खातो तो मायक दूध के कमी नहीं भेटतो, सहीटा मान्यता आहे। ओकर बाद क्या हो अकंद के प्रयोग भेवो तो अकंद के मतलब भी दूध से हो, यानी लय देगे कर जे ज्यादा से ज्यादा जन पात पाला गिला कर प्रयोग भेवो जितिया पर्व है उगला के संबंध कहीं ना कहीं दूध से हो, उगला कहीं ना कहीं दूध के सृजन करो। और दूध यानी बच्चा खातिर जन्म हेल बाद सबसे जे मुख्य जिनिस लगो जनटा ओकरा चाहिए सेटा मायक दूध लगो। तो सही खातिर जितिया पर्व में जन जन पौधा पत्ता के प्रयोग करल जाहो ओकर में सब लगभग लगभग दूध बहरा हो, दूध से संबंधित हो। तो जाके बर दायर भइए गेलै, अकन दायर के कहानी भइए गेलै, बेलंदड़ी घास के भई गेलै, भेलवा। अब आगे हो तो भेलवा, तो क्या मतलब हो भेलवा डायर के मान्यता हो कि कोई माने बुरा शक्ति तोर घरे प्रवेश नहीं करतो तखन हमने दुआरी में भेलवा डायर दही। तो तैसने तोर गिदर टा जे जन्म दिल हई ओकर में कोई बुरा शक्ति के असर नहीं पड़तो, से खातिर हमनी भेलवा के हटाऊ प्रयोग हो और भेलवा के बच्चा खूब प्रयोग हो। कहीं कहीं ओकर माने जे बनो तोर कमर में एगो डंडोरी ओकरो में भेलवा के प्रयोग करल जा है। तो इटा के मतलब है कि ओकर में बुरा शक्ति समावेश नहीं भेतो। सबसे मुख्य जिनिस कतारी, काहे जितिया पर्व गाड़ा हो कि न कतारी गाड़ा हो, तो कतारी के मतलब सीधा हो, कतारी सबसे माने मीठा, कतारी के जूस पीले हा, तो कतारी माने मीठा सामान, तो मीठा माने माय। दुनिया में संसार में अगर सबसे मीठा के हो तो my हो। वो की करतो तर मल मूत्र साफ करतो, ओकर कपड़ा लताई तो माने मार मैदान कर दलही तो ओकरा साफ के धोय के और तोरा प्रेम देलो, तनी my से मीठा केव नहीं। सही खातिर कतारी के प्रयोग भेबो तो डायर गढ़ाओ तखन की कतारी माने मीठा, मीठा माने my. अरे हटे नहीं, कतारी लगो मातृत्व शक्ति के प्रतीक लगो, यानी कतारी में गुण हो my बने के। सबसे ज्यादा गुण अगर माने कोनो जिनिस में हो my बने के तो कतारी में हो। तो कैसे ना देखिए कतारी टिके तो यदि राखियो दलनी भूइटाए तो जहां जहां ओकर आंख गिला हो, यानी गांठटा जहां जहां गांठ गिला हो कतारी टाए तहां तहां से फिर नौतन एगो पौधा जन्म लेतो। यानी कतारी माने सबसे ज्यादा जन पौधा में my बने के क्षमता हो उटा कतारी में हो। और परबटा लगो my के दे के सही खातिर कतारी टा बीचे गाड़ा हो। कतारी माने मीठा भी और कतारी यानी my बने के क्षमता। कतारी सबसे ज्यादा मीठा भी हो तो मीठा यानी my, my संसार में सबसे ज्यादा मीठा क्यों यदि हो मीठा बोली मीठा व्यवहार तो उटा माया कहो। तो कतनो बुरा कहबे तब माया सही लेतो, तो my सबसे मीठा और इटा मायक और बेटा के बीच के पर्व लगो। ओकर बाद आवो हो चिड़चिटी। चिड़चिटी जनटा कहा जनटा जैसे तोर कुर्ता धरलो तो तोर कुर्ता टे लागी गेलो, हाथे लागलो तो हाथे लटकी गेलो, माने तोर सामान जहाँ चिड़चिटी टे आइलो लटकलो तो तोरा छाड़तो नहीं। तो इटा के मतलब लागो कि जिसने my गिदरटा के जन्म दिले तो ओकर गुणटा अब गिदरटा हो जाते, यानी जैसन चिड़चिटी टी छूले चिड़चिटी टी तोर पीछा नहीं छाड़लो तोरा धरी लेलो, तैसने माने अपन गुणटा तोरा दिलो। तो चिड़चिटी के माध्यम से हटे संदेश आए कि माये अब अपन गुणटा गिदरवा के देते। हटा लागो चिड़चिटी कि चिड़चिटी के तो छूले तो चिड़चिटी तोरा अपन गुण दे दिलो, माने तोरा धरी लेलो तोर टेन लटकी गेलो, तो सही खातिर माया गुणटा गिदरवा के चली जातो। तो इटा लागो तोर जितिया पर्व। फिर से एक बार माने घुराई के कही दे कि जीती आ माने जीती के आ ककर खातिर ओ बेटी छुआटी खातिर जकर बिहा भेलाओ। तो जीतो कखन ना जखन उ जन आंगना टाइम बिहा के गेलाओ तहाँ जाके अपन वंशो बढ़ातो, यानी अपन गिदरटा के जन्मो देतो, आ नहीं तो ओकर से पहले उ हारा लाहो। यदि ओकर गिदर नहीं भेला हो तो की भेतो ओकर पति में दोसर बिहा कर लेतो, तो कहीं ना कहीं ओकर पति ने दोसर बिहा कर लेतो, और दोसर बिहा कर लो यानी तोर बेटी टी अंगना टे हारी गेलो। काहे हारी गेलो ना ओकर रहते ओकर पति दोसर बिहा करी लेलो, काहे ना ओकर गिदर नहीं भेलो, खासकर बेटा नहीं भेलो वंशो बढ़ाए खातिर। तो सही खातिर ते वंशो बढ़ाए देली तो यानी तो जीती गेले, तो जीती गेले ओटा भेलो जीती आ। और इटा सारा खर्च क्या देतो बाप घर से बापे देतो, बापे माये देतो। काहे ना बाप माय की सबसे ज्यादा खुशी भेतै यदि बेटी टिकर गिदर भेतै, काहे कि आंगना टे उ जीती जातै। और नहीं गिदर भेले अटे कभी कि नूनी तो हारी गेले तो एगो वंशो होना दिए पारली, आज तोर सम्मान नहीं भेलो हुआ, तोर मान नहीं भेलो तोर सही खातिर, काहे कि तोय वंशो नहीं दिए पारली, वंशो नहीं दिए पारली मने तोय हारी गेले। तो जितिया मने तो अपन वहाँ गिदरटा के जन्म दिली, वो गिदरटा वहाँ वंश बढ़ातो, और वंश बढ़ातो यानी सारा खेत खलिहान संपत्ति धन ओकर भेतो, यानी तोय जीती गेला।